ए बाबा, एक और झकास चीज दिखाऊं क्या? हाँ? ये इधर आ। पीछू वाला वीडियो के जैसे मैं आप मन बर फिर एक ठी हंसी मजाक, ठिठोली, मनोरंजन के नवा वीडियो आप मन बर लेकर आए हूँ। ये वीडियो हा आप मन के तनाव भरे जिंदगी ला भारी कम करे वाला है। काय बर कि ये वीडियो में आप मन ला बहुत ज्यादा मजा आए वाला है, त ये वीडियो ला आखिरी तक जरूर देखो। त संगी हो, ज्यादा देर न करते हुए चला वीडियो ला शुरू किया जाए। संगी हो, जानवर मन मासूम तो दिखथे, लेकिन एकर अंदर में मस्ती के कीड़ा घलाक रथे। तो वही जानवर मन के मस्ती के वीडियो हमन देखे वाला हन। तो ये वीडियो में संगी हो, मैं जानवर मन के ऐसी ऐसी मस्ती भरा वीडियो आप मन ला दिखाए वाला हूँ कि आप मन के हंसना बिल्कुल तय है। और संगी हो, वीडियो के आखिरी में आप मन ला एक ठी जबरदस्त वीडियो देखे बर मिलही। तो संगी हो, आखिरी तक वीडियो में बने रहो। त संगी हो, जब भी मस्तीखोर जानवर के नाम आथे, त सबसे पहले ओमा बंदर के नाम पक्का आना तय रथे। कभी-कभी संगवारी हो, बंदर मन ऐसे मस्ती कर देथे कि पेट पकड़ के हंसना हमर तय रथे। तो जो संगी ला मोर बात में यकीन नहीं होत होही, तो चला ये वीडियो ला देख लेवा। एक एक करके मारो। हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। तो देखा संगी हो, अतना सारा बंदर मन एक केकड़ा ला घेर कर कैसे ओला परेशान करत हे। और संगी हो, गलती तो हर किसी से हो जाथे। जैसे ये वीडियो में ये कुकुर करा हो गइस, तो ये कुकुर हा पिंजरा में बंद मुर्गा मन ला देख कर भौंकत रहिस और भौंक भौंक के मुर्गा मन ला चिढ़ात रहिस। तो ये नजारा ला ओकर मालकिन देख लेथे और कुकुर ला उठा के मुर्गा मन के पिंजरा के अंदर ओला डाल देथे। एकर बाद तो संगवारी हो, देखा कुकुर के का हाल हो गए। और ये कुकुर ह जैसे पिंजरा के अंदर गिस, ये तो पूरा भीगी बिल्ली बन गिस और ये कुकुर के आवाज बिल्कुल बंद हो गए हे संगवारी हो। तू क्या करता है रे? तेरी तो, ए! जानता मेरे को तू? मैं क्या करेगा बाबा जान के तेरे को कि तू कौन है? हट! आंखें मत दिखा। अबे हिम्मत है तो बाहर आके दिखा। अब बोल। मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार। अब बोल। आज तो एक कुकुर के दिन ह पुर गे हे। मुर्गी मन एला कोन कोन जगह चोंच मारही, ये त आप मन ही सोच लेवा संगी हो। संगवारी हो, कुत्ता कत्ता अतरंगी जानवर होथे, ये बात तो हम सभी मन जानत हन। जब खाना के बात होथे संगी हो, तब ये कुकुर मन के एक ठी अलग से रूप देखे बर हमन ला मिलथे। जैसा कि ये वीडियो में देखा संगी हो, कुकुर मन ला खाए बर ओकर मालकिन ह तीन ठी रोल ओमन के सामने में रखथे। त संगी हो, ये कुकुर मन तो पालतू कुकुर हावे, जब तक एकर मालकिन नहीं कही एमन ला खाए बर, तब तक ये कुकुर मन खाए नहीं। हाँ। निकलेगा नहीं ना? नहीं, नहीं, बिल्कुल नहीं, सुबह तक हिलेगा नहीं साहब। जबान दिया, हिलेगा तो तीन बाप का। गुड। माने पूरा माल मेरा, पूरा माल मेरा, कहीं क्या कर। अउ जैसे एमन के मालकिन एमन ला खाए बर कथे, पास में बैठे एक नानकुन कुकुर ह सब ला हजम कर जाथे। अब दिखे में संगी हो, ये कुकुर ह बड़ा नानकुन लगत हे, लेकिन ये तो बड़ा शैतान कुकुर हे संगी हो। कैसे अपन साथी कुकुर मन के खाना ला लेके भागत हवे, देख लेवा। अउ संगवारी हो, आप मन आज तक डांस करत केवल इंसान मन ला देखे हो, लेकिन यहाँ पे मैं ये वीडियो में आप मन ला एक ठी चूहा ला डांस करत दिखाए वाला हूँ। मजा आ गया, मजा आ गया। अउ देखा संगी हो, क्या प्यारा सा डांस करत हे ये मुसवा हा। ये टूरा ह चूहा करा जो डांस कराए हे, वो देखे में बड़ा प्यारा लगत हे संगवारी हो। अउ चूहा के ऐसे डांस संगवारी हो, मैं यकीन से कहत हूँ कि आप मन कहीं नहीं देखे हो। अउ संगवारी हो, कुछ मन ला जंगली जानवर पालना बड़ा पसंद रथे, अउ कुछ मन तो संगी जंगली जानवर ला पाल भी लेथे, लेकिन कोई कोई जानवर के किस्मत ये भाई जैसे भी होथे। जैसे ही एक ठी संगी हा ये लोमड़ी ला सहला बर जाथे, वो समय वो लोमड़ी ला बड़ा मजा आत रथे कि कोई मोला बढ़िया से प्यारा प्यारा सहलात हवे। त संगी हो, वो समय लोमड़ी हा बड़ा मजा लेत रथे। अब वो समय लोमड़ी बिचारी ला पता नहीं रहे कि कौन सहलात हवे मोला। अब वही समय संगी हो, जैसे वो पीछे मुड़ के देखथे कि कौन सहलात हे मोला, देखथे ओकरे साथ में दुम दबा के वहां से खिसक लेथे। अब वही समय संगी हो, यह रॉकेट के स्पीड में, फुल रॉकेट के स्पीड में भाग जाथे। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा। अरे भैया, धोखा दे दियो। जुर्म करे के बाद रंगे हाथ पकड़े जाना कोन ला कथे संगी हो, ये वीडियो में आप मन ला मैं दिखाहूँ। ये वीडियो में एक ठी आदमी हा देखथे कि एक ठी बक्सा के पीछू में एक ठो चूहा हा का जबरदस्त दिमाग लगाए हवे। अउ वही समय तार ला कुतरत हुए वो आदमी हा पहुंच जाथे। अउ जैसे ही ये मुसवा हा मालिक ला देखथे, ओकर तो सिट्टी पिट्टी गुम हो जाथे। अउ बिना हाले डुले टकटकी लगा के वो हा सीधा वो घर के मालिक ला देखत रथे। अउ ऐसे देखत रथे चूहा हा कि कथे कि बीड़ू, आज तो मोर चोरी हा पकड़ गिस। मैं तो डर गई। संगवारी हो, आप मन पिक्चर में बहुत सारा लव स्टोरी ला देखे हो, अउ जानवर में भी लव स्टोरी के कीड़ा रथे। ये वीडियो में आप मन ला मैं दिखाहूँ। अगर यकीन नहीं होथे संगी हो, तो ये वीडियो ला देख लेवा। जानवरों के इसने प्यार संगी हो, मैं तो आज तक नहीं देखे हूँ, अउ मोला यकीन है संगी हो कि शायद आप मन भी नहीं देखे हो। बस तेरा साथ हो, चाहे जो बात हो, तेरे कहने से कर जाएंगे। वाह, क्या सीन है! अब तुम ही हो। जब खाने के बात आथे संगी हो, तब जानवर मन कभू काकरो सगा नहीं होय। वो ह अपने साथी मन ला मार कुटाई अउ धोखा दे देथे। कभी कभी तो जानवर मन अपन संगी मन ला चिढ़ा चिढ़ा के खाना घला खाथे। अब ये वीडियो में देखा संगी हो, कैसे दो ठो बिट्ठल मन खाना के जुगाड़ करके खाना खाए के तैयारी में रथे, लेकिन वही समय एक ठो तीसरा बिट्ठल वहां पे आ जाथे। लेकिन ये बात ह दूसरा बिट्ठल ला बिल्कुल पसंद नहीं आय, अउ वहां से वह लात मार मार के तीसरा बिट्ठल ला भगात रथे। अउ लागत हे संगी हो, ऐसे कहत हावे ये ह कि भाग, चल निकल यहाँ ले, फूट, पतली गली ले खिसक, तैं यहाँ से भाग। आप दो ना, आप दो ना। जो ये छे, जो ये छे, जो ये छे। अगर आपको एतराज ना हो तो मैं अपने आप ले लेता हूँ। क्या बदतमीजी है मालिक? अरे मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। आप मन देखे हो संगी हो कि कैसे बिल्ली ह अपन शिकार करे बर दबे पांव शिकार के पीछू जाथे। जैसे कि ये वीडियो में देखा संगी हो कि कैसे बिल्ली ह कबूतर ला पकड़े बर धीरे धीरे दबे पांव कबूतर के पीछू आत रथे। वाह, क्या सीन है! वाह, क्या सीन है! लेकिन ये बिल्ली ह जैसे कबूतर के पास पहुंचथे, त ओला कुछु नहीं करे, बस चूम के वहां से चले जाथे। अउ बिलई ला देख के ऐसे लागथे कि ओला भारी मजा आए हे। अब संगवारी हो, शोले पिक्चर तो आप मन सभी झन देखे हो, अउ शोले के ये खतरनाक डायलॉग तो आप मन ला जरूर याद होही कि ये हाथ मुझे दे दे ठाकुर। अब ये डायलॉग ह तो काफी फेमस अउ अच्छा रहिस संगी हो, लेकिन संगी हो, जो मैं दिखाए वाला हूँ आप मन ला, ये भी डायलॉग ला देख लेवा, ये भी खतरनाक है, कोई डायलॉग से कम भी नहीं है, देख लेवा। हाथ हमको दे दे ठाकुर, ये हाथ हमको दे दे ठाकुर, ये हाथ हमको दे दे ठाकुर। सच में संगवारी हो, ये बिल्ली तो बड़ा प्यारा और मजेदार हवे। अगर संगवारी हो जानवरों पे पिक्चर बनाया जाए, तो मैं दावा से कहत हूँ कि ठाकुर के रोल ये बिल्ली ला जरूर मिलना चाहिए। त संगवारी हो, आप मन अपन भाई बहिनी, संगी संगवारी के जन्मदिन तो जरूर मनाए हो, लेकिन संगवारी हो, ये वीडियो में कुत्ता के मालिक ये कुत्ता के जन्मदिन मनात हवे, देखा कैसे। अउ संगवारी हो, ये कुकुर के मालिक ह कैसे कुकुर ला विश देथे, ओहू ला आप मन सुन लेवा। वाह, क्या सीन है! वाह, क्या सीन है! वाह बेटे, मौज कर दी। वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे वाह, शेर हो तुम तो। संगवारी हो, आप मन मॉडलिंग तो देखे हो, जेमा कि लड़कियां मन रैंप वॉक करथे अउ कैसे ओमन लहरा लहरा के वो रैंप वॉक ला करथे। लेकिन संगवारी हो, आप मन ला मैं कुछ नया रैंप वॉक दिखाए वाला हूँ। जैसे ये कौआ ला देख लेवा, कैसे ये कौआ हा बिल्कुल रैंप वॉक करत हावे। अब देखा संगवारी हो, कैसे कौआ हा रैंप वॉक करत हवे, सॉरी सॉरी, कौआ वॉक करत हावे। मोला त ऐसे लागत हे ये कौआ हा बिल्कुल मॉडलिंग के तैयारी करे के शुरू कर दे हे। जिस्मों का है ये जलवा, जिस्मों का है ये जलवा, शोहरत भी दे। अब संगी हो, ये आदमी ला देखा, कैसे ये मुर्गी ला धर के ओकर पिंजरा में बिल्कुल एला बंद कर देथे। अउ जैसे ये मुर्गी के मालिक ह वहां ले खिसकथे, वही समय वो मुर्गी के प्रेमी यानी मुर्गा वहां पे पहुंच जाथे। अउ देखा कैसे ये मुर्गा हा वो अपन प्रेमी मुर्गी ला बाहर निकाले के तैयारी करत हवे। अब ये बतावा संगी हो कि ये मुर्गा ला कैसे पता चलिस कि गेट ला ऐसे मोला खोलना है? त आप मन सोचत हो संगवारी हो, ये ला असली वाला प्यार कथे। आ गया, देखो। त संगवारी हो, बिल्ली ला देख लेवा, कैसे अपन मालिक के परफ्यूम ला सूंघे के कोशिश करत हे, अउ जैसे ही ये सूंघथे, चक्कर खा के ये बिलई हा गिर जाथे। मोला तो ऐसे लगत हे संगवारी हो, जैसे एकर मालिक हा भारी दिन ले नहाए नहीं हवे। जैसे ही बिलई हा सूंघथे, वैसे ही यह बेचारा हा चक्कर खा के गिर जाथे। मार डाला, मार डाला। त संगवारी हो, बहुत सारा जानवर ला आप मन नाचत देखे हो, लेकिन संगवारी हो, आप मन ला मैं एक ठी बकरी के डांस ला दिखाए वाला हूँ। अउ देखा संगवारी हो, डांस ला देख के मोला तो भारी मजा आ गया संगी हो। मैं जानत हूँ कि आप मन ला भी भारी मजा आए होही। अब जा जा संगवारी हो, ये बोनस वीडियो ला देख के जाहू। आज फिर तैं ह दारू पी के आ गे हस। साला भड़वा, तोला आज मैं जगह नी दों, पीट पीट के तोला इहाँ ले भगवाहूँ। रोज रोज कथों तोला कि झन पी के आ, मरहा, रोज रोज पी के आ जाथस। आज तो मैं तोला घर में घुसन नी देहूँ, तोर टांग ला तोड़हां। का कहत हवे तैं? मोर टांग तोड़बे? ले, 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 तोड़ के दिखा। तोला बताहां, अब आ पास कहाँ भागत हवस? अब ऊपर तो आ गे हंव, बता, अब कहाँ भागत हवे? निपोरी नहीं तो, तोला आज मैं बताहूँ। अब आ मोर पास में आ, भागत कहाँ? ले, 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 धर, भागत हस, भागत हस, ले, ले, सुसरी नहीं तो डर के भागत हवस, निपोरी। तो संगवारी हो, कैसे लगिस हमर वीडियो? उम्मीद करथों ये वीडियो हा आप मन ला बहुत पसंद आए होही। त इसी प्रकार हंसी मजाक वीडियो ला देखे बर हमर चैनल ला अभी सब्सक्राइब कर लेहू। काय बर इसने हंसी मजाक के वीडियो हमर चैनल में हमेशा आत रही। त छत्तीसगढ़ के भाई बहनू मन ला मैं निवेदन करत हों कि हमर चैनल ला सपोर्ट जरूर करा। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।